बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम नन कोरल ड्रा मेन्यू वाइज बाने मुंग शुरू को टोलो नमक के मुंग बवयू फाइल मेन्यू जी फाइल मेन्यू के दा कमांड से लपार इस्तेमालीगी हाँ फाइल मेन्यू के पहलने कमांड द न्यू कमांड एज यू नो हर यो प्रोग्राम च मुंग इस्तेमालो और हर यो प्रोग्राम के पहलने फाइल मेन्यू के न्यू कमांड दी और न्यू कमांड से लपार इस्तेमालीगी टू ओपन a ब्लैंक डॉक्यूमेंट सही होगा ना यो ब्लैंक डॉक्यूमेंट ओपन कोलो लपारा मुंग न्यू कमांड इस्तेमालो लेकिन दा नोर प्रोग्राम की चितासो कोरल ड्रा के राजी अल्तबिया डॉक्यूमेंट पजे इस्तासो मखमख फाइल राजी टू ओपन अ न्यू पेज टू ओपन अ न्यू फाइल दी लपारा मुंग न्यू कमांड इस्तेमालो तासो सपोज यो डिजाइन जान लपारा जोड़वई लग आई तासो मतलब दा यो डिजाइन जोड़ को लेकिन दी डिजाइन के मतलब तासो मतलब सिच जोड़ करे दा सिफाल माल पके रागो उस तासो वाले चिदा खत्म शीज यो न्यू पेज जान ला ओपन कमा यो तरीका खुदा से दा तासो राशि दी जेना आइकन कंट्रोल एन शॉर्टकट दा और कमांड न्यू दा दी बांधे क्लिक कई ऑटोमेटिक बन न्यू पेज राशि या तासो दलता दा जोड़ करे दा तासो सिंपली राशि फाइल मेन्यू ता और न्यू बांधे क्लिक कई दा न्यू पेज पर राशि या तासो दा से हो गई दलता से उन्हीं को तासो वाड़े चिदा गलत छोड़ाना और दोबारा राता न्यू पेज रोड़ी कंट्रोल एन का दी द्रे तरीकों बांधे ते मतलब अखफल फाइल या अखफल पेज चेंज को लिशे खा कोरल के चिमुंग फाइल चेंज को या मुंग यो न्यू पेज चीज रावलू पथरू न्यू कमांड आगे ला ब्या मुंग पेज या न्यू न वयू प्रोफेशनल लेवल बांधे यानी टीचिंग लेवल बांधे आगे तो मुंग ब्या ग्राफिक वयू सिंग ची एमएस वर्ड के डॉक्यूमेंट ही एक्सेल के वर्कबुक या वर्कशीट ही सही होगा ना और पावर पॉइंट के स्लाइड उमदा शान कोरल ड्रा के ब्या ग्राफिक 1 दा ग्राफिक 2 ग्राफिक 3 दा सीधी सही होगा ना दा न्यू कमांड दा हदी जना मा क्लोज को फाइल ना फाइल मेन्यू के बल कमांड दा न्यू फ्रॉम टेम्पलेट्स तासो यो कमांड एमएस वर्ड के तासो वेले दा एमएस वर्ड के फाइल मेन्यू के न्यू कमांड चिदा दे दो पर्पसेस ला पारा यूज की दा यो दा से दा चितासो न्यू कमांड एमएस वर्ड के या एक्सेल के या पावर पॉइंट के या एक्सेस के सेच दा आगे के दा न्यू कमांड यो इस्तेमाली की न्यू पेज ला पारा चितासो यो न्यू पेज ओपन कवई जान ला पारा सही शो कना यो खुदी ला पारा इस्तेमाली की यो न्यू कमांड ना मुराद दा हो अल्ता एमएस वर्ड के टू ओपन आ वर्ड डिजाइन टेम्पलेट यो डिजाइन टेम्पलेट हम ओपन कोलो पारा इस्तेमाली की डिजाइन टेम्पलेट ना मुराद दादा यो रेडीमेड फॉर्मेट यो रेडीमेड पेज तासुला पारा ओपन की या यो रेडीमेड डिजाइन तासुला पारा ओपन की फॉर एग्जांपल तासो योजे के एज अ कंप्यूटर ऑपरेटर बर्दिश हुई या सेलेक्ट हुई उस तासो तसे पता दा प्रैक्टिकल लेटर बते सिंगनी के प्रैक्टिकल फैक्ट्स बते चाहता वर लेगे सिंग बर लेगे तासो तागे पैटर्न आगे स्ट्रक्चर आगे फॉर्मेट को पता निश्ता गना आगे ला पारा तासो ता एमएस वर्ड यो फैसिलिटी वर करे दा न्यू कमांड के डिजाइन टेम्पलेट अल्तम मखना तैयार लेटर्स मौजूद थी फैक्स स्टाइल मौजूद थी आगे के यो सेलेक्ट का और आगे के सिंपल चेंजेस का और सेंड का मतलब दा यो फैसिलिटी दा आगे के ची तैयार शेल ता मौजूद दा उमदा शान तासो कोरल ड्रा कई तासो एज अ कंप्यूटर डिजाइनर चरता कार कई और तासो ता मतलब यो मतलब बॉर्डर्स पकार दी या यो टेम्पलेट पकार दा तैयार डिजाइन पकार दा इस तासो जेन के से आइडिया निश्ता आगे ला पारो ब्या तासो से कई फाइल मेन्यू के न्यू फ्रॉम टेम्पलेट यूज के न्यू फ्रॉम टेम्पलेट बांधे तासो क्लिक कई दलता गोरे मखके ना तैयार डिजाइन्स मौजूद थी सही शो बॉर्डर ला पारा से तासो जोड़वई सर्टिफिकेट वगैरह आगे ला पारा बॉर्डर पकार दा दीजे ना दा बॉर्डर सेलेक्ट कई बॉर्डर ओके कई दा बस सिंपल दलता ओपन शी तासुला सही शो दी के गोरे मखके ना तैयार सुना खेस्ता बॉर्डर दा बॉर्डर जोड़ शेवे दा सही शो खा यो खुदा शो यो दी नहीं लावा न्यू फ्रॉम टेम्पलेट बांधे राशि फर्दर नोरम दी पके से चितासो ता पकार दा नोर ऑप्शन संपकी दी सही होगा ना कम योची ऑप्शन तासो ता पकार दा डिजाइन टेम्पलेट सेम लाइक एमएस वर्ड उमदा वशान लेबल्स पके दी लेबल्स वगैरह सही शो दाम दी पके खादी नहीं लावा इनवेलप्स स्टाइल दी पके मुख्तलिफ किस्म इनवेलप्स चाहता तासो वर ले गई आगे स्टाइल दी पके सही शो बस हर यो बांधे ओके कई आगा बदलता तासो ला पारा ओपन बशी
सिंपली खादी फाइल मेन्यू न्यू फ्रॉम टेम्पलेट बांधे तासो क्लिक को ची तासो वाड़े यो सीडी पर थ्रू बांधे यो सीडी तासो आगे से आगे के तैयार डिजाइन्स मखके न मौजूद दी या पिक्चर्स दी तासो वाड़े आगे पिक्चर्स जो ओपन कमा आगे ला पारा बिया ब्राउज बा दी जेना ब्राउज इस्तेमाल हुई ब्राउज बांधे क्लिक या कंप्यूटर के चढ़ता प्रति दी सही शो कना सीडी ना कंप्यूटर के दल तराशी आगा पाथ सेलेक्ट कई कंप्यूटर के कमजे के प्रतदा या सीडी के कमजे के प्रतदा आगा सेलेक्ट कई और ओके कई आगा बदलता ओपन सही शो लेकिन दा से ला पारा दा कंप्यूटर या सीडी ला पारा दा कमांड चियो उमदा यो खबर बल तासो याद साथी चिदा कमांड कम ची मुंग दलता इस्तेमाल लगे न्यू फ्रॉम टेम्पलेट उस खुद दलता कोरल 11 और कोरल 12 के दी सही कार कही लेकिन चितासो प्रोफेशनल लेवल बांधे राशो प्रोफेशनल लेवल बांधे मुंग इस्तेमाल कोरल 9 और अल्ता ब्या न्यू फ्रॉम टेम्पलेट सही कार न कही अगेला पारा ब्या तासो बस इस्तेमाल हुई मतलब न्यू फ्रॉम टेम्पलेट ला पारा अल्ता बस जस्ट सीडी बा इस्तेमाल होगी मतलब दलता खुमक के रेडीमेड स्टाइल समझी का ना जबकि कोरल 9 के रेडीमेड स्टाइल ने दी आगा जस्ट सीडी पथरू बांधे तासो यूज कोले शी सीडी चितासो इस्ता मतलब तैयार डिजाइन नो सीडी इस्ता आगा सीडी वाचो या अगेला पारा ब्या न्यू फ्रॉम टेम्पलेट पथरू बांधे सीडी ओपन कई सही शो कना कोरल 9 के दास जबकि कोरल 11 के तैयार हम इस्ता और सीडी पथरूम ते ओपन कोले शे क्लोज क्लोज और फाइल मेन्यू ओपन कमांड एज यू नो ची मुंग से ला पारा इस्तेमाल टू ओपन an existing file which we save before सही शो कना आहर यो फाइल कम ची कंप्यूटर के मुंग सेव करे दा कोरल ड्रा फाइल दा आगा जगवाड़ा मा ओपन शी अगेला पारा ब्या दा कमांड इस्तेमाल है आप फाइल सेलेक्ट का कम जे के सेव शेवेदा जी आप फाइल माय डॉक्यूमेंट्स के सेव शेवेदा माय डॉक्यूमेंट्स के ब्या कम जे के सेव शेवेदा कोरल के सेव शेवेदा कम फाइल दा जी दलता फाइल सेलेक्ट का ओपन बांधे क्लिक का आगा फाइल बदलता से शी तासुला पारा बा ओपन शी सही शो हाँ फाइल मेन्यू के क्लोज कमांड से ला पारा यूज की गई क्लोज कमांड एज यू नो ची यो मुंग सरई ची प्रोग्राम क्लोज का यो मुंग सरई ची फाइल क्लोज का ची ते ग्वाड़े दा फाइल क्लोज सी ग्राफिक क्लोज सी या दा पेज क्लोज सी प्रोग्राम ओपन है खैर दा लेकिन फाइल क्लोज सी यो तासु राशि दी जेना दी क्रॉस बांधे क्लिक कई दा फाइल बा क्लोज सी और प्रोग्राम बा ओपन है या यो तासु दासु कई ची फाइल मेन्यू दलतना क्लोज बांधे क्लिक कई दा बा क्लोज सी सही शो हाँ फाइल मेन्यू न्यू फाइल मेन्यू के उस सेव कमांड एज यू नो ची हर यो फाइल तासो जोड़ करे दा जान ला पारा तासो वाड़े जिदा उस कंप्यूटर के से शी स्टोर शी सही शो फाइल मेन्यू तराशी सेव बांधे क्लिक कई और दलतना वल्ला नुम वर कई कम फाइल दा जी दा सर्कल फाइल नुम दा सर्कल फाइल नुम मा जोड़ को कम जे के सेव कोमा जी माय डॉक्यूमेंट के सेव कोमा और कम फॉर्मेट के सेव कोमा फॉर्मेट यानी कम प्रोग्राम ला पारा सेव कोमा जेवर तो एमा कोरल ड्रा ला पारा सेव कोमा चिता सुदीजे ना नोर से प्रोग्राम सेलेक्ट कोल वाड़े बल प्रोग्राम हम सेलेक्ट कोले शे लेकिन मा जस्ट कोरल ड्रा सेलेक्ट को खा कोरल ड्रा कम वर्जन सेव कोमा 7 5 6 8 9 10 11 कम यो वर्जन जेवर तो एमा कोरल ड्रा 11 वाला वर्जन जे सेव कोमा और सेव दा फाइल से शो सेव शो उस सपोज दा फाइल कोरल ड्रा 11 फाइल दा तासो हमेशा दा खबर याद साथी ची कोरल ड्रा 11 फाइल चिता बल यो कंप्यूटर ता वेड़ो का ना और अलता कोरल ड्रा 11 पजे कोरल ड्रा 9 दा फाइल बा अलता कलम बा न ओपन की गई दा याद साथी मतलब हायर वर्जन फाइल कलम लोअर वर्जन के बा न ओपन की गई अगेला पारा बता से कोई दा फाइल बा कन्वर्ट कोई कोरल ड्रा 9 के उस कोरल ड्रा 11 के से कोरल ड्रा 9 फाइल बा सिंगा जोड़ो मा ऑलरेडी दा फाइल सेव दा तासु से करे दा फाइल सेव करे दा तासु सेव के सेव एज बांधे क्लिक कई कोरल ड्रा 11 फाइल दल दा नाराशा कोरल ड्रा 9 तक कन्वर्ट का और सेव का सही शो नुम वाला चेंज का स्पेस 1 सही शो दा उस गोरा कोरल ड्रा 9 फाइल जोड़ शो उस दा फाइल बालता ओपन की सही शो हाँ दीन अलावा save as mung istemalo se la para to save a file with another name and another location di la para mung da save as command istemalo sahi sho khada di ke yo command da reword command se la para istemali ki suppose da se da chita so yo file save karo dina mak ke file menu open kam yo file ho ji circle wala file ma ओपन को दोबारा सही शो दी फाइल के जिससे कोमा चेंजेस कोमा आगा फाइल कम चिता सो सेव करे हो आगा फाइल मा दोबारा ओपन को और आगे के मा चेंजेस को
د دې سایز ما ورکوټ کو دی سره یو بل سرکل ما جوړ کو صحیح شو هغه لما دا کلر ورکو دوانه ما سلیکٹ کو دی زینا ویلڈ کو خدینه پس یو بل سرکل ما دلته سلیکٹ کو هغه لدا کلر سلیکٹ کو اور ویلڈ شو صحیح شو یو دا شی ما جوړ کو خد اوس هغه ډیزاین کم چې تاسو جوړ کړو هغه کې لګ ما چینجز کړی دا صحیح شو هغه سیو شو دا فایل ما دوباره اوپن کو راغی کې ما لګ چینجز وکړو اوس زه څه غواړم زه دا غواړم چې دا ټول هر څه ختم شي او دوباره ما ته هغه اوریجنل فایل شو شي لیکن اوس پورې ما سیو کړی نه دا دام یاد ساته سیو شوی نه دا فایل صحیح شو تاسو راشي سمپل فایل مینیو ریورډ اصل کې وای ریورس تا یو کار دوباره اوریجنل حالت ته راوستلو ته ریورډ وای ریورډ باندې کلیک کا دي تاسو ته پوس کوي ته واقعي کول غواړي هغه اوریجنل فایل راوستل غواړي زما آو اوکے څنګه چې تا اوکے کو دی بسې کوي تا هر څه به چینجز تا چې کړی دا هغه به ختم کی او اوریجنل فایل به شو کی یو خو طریقه دا چې ته انډو په تھرو باندې وکړه لیکن انډو خو تا یو ځل خو کار نه کړی تا خو زیات ټایم کار کړی دا اوس ته انډو شل ځل به کلیک کې انډو شل مرتبه یا 30 مرتبه انډو دینه خدای چې ډایرکټ ریورډ وکړه دی به اتوماتیکلی هر څه چینجز به ختم کی او تا ته اوریجنل فایل شو کی لیکن دا یاد ساته دا کمانډز ناٹ وی آر یوز ان پریکټیکل لائف دا پریکټیکل لائف کې نه یوز کیږي صحیح شو کنه لیکن مینیو وایز چې ټیچینګ تاسو کوي هغه لپاره ضروری دي دا کمانډ خدینه پس فایل مینیو کې ایکوایر ایکوایر وی حاصل ہوتا ټو ګیټ یو شی چې تاسو اوپن کوي دیس از کال ایکوایر اور ایمیج وی پکچر تا سپوز دا چې تاسو دا څه کړی دا چې یو ډیزاینر یو ځای کې تاسو کار کوي اور تاسو کمپیوټر سره 3 یا 4 یا 2 स्कैनर अटैच दी और तासो कार कोई अलता सही शो का ना 2 स्कैनर दी या 3 स्कैनर दी सुने ची मतलब यो न ज्यादा स्कैनर मशीन ता से रहा सही शो 3 स्कैनर दी और यो कंप्यूटर दा और ते कार के या 3 प्रिंटर दी और यो कंप्यूटर दा दासम के देशी प्रिंटर है स्कैनर है दासम के देशी खाउस इस्तासो दुकान के 2 स्कैनर दी सपोज सही शो इस्तासो कंप्यूटर के 2 स्कैनर अटैच दी आगे के उस दा से शवे दा چې تاسو یو स्कैनर کې पिक्चर کې خوستو صحیح شو اوس تاسو غواړئ هغه पिक्चर زه کورل ډرا کې اوپن کما یو خدا سے دا چې هغه تاسو اډوب فوټوشاپ په تھرو اوپن کولی شي یو تاسو ایمیجینګ پروګرام دا وینډوز کې سٹارټ प्रोग्राम्स एसेसरीज दलता इमेजिंग प्रोग्राम दा दी प्रोग्राम के ओपन कोले शे आगा पिक्चर दी ने अलावा आगा पिक्चर ते दलता ना एडोब फोटोशॉप के ओपन कोले शे दी ने अलावा आगा स्कैनर अखपल यो प्रोग्राम इस टाइम चिते इंस्टॉल है आगा प्रोग्राम के मते ओपन कोले शे और दी ने अलावा ते दा प्रोग्राम मतलब आगा पिक्चर फाइल मेन्यू कोरल ड्रा के एक्वायर इमेज पर थ्रू ओपन कोलिश लेकिन दी लपारा अवल सीधा सेलेक्ट सोर्स अवल सीधा दी के सेलेक्ट सोर्स से मतलब दा चिद्री स्कैनर अटैच दी और आगे के यो स्कैनर के इस्ता सीधा पिक्चर दा अवल कंप्यूटर ता बस सेलेक्ट के कम यो स्कैनर के इस्ता पिक्चर दा सेलेक्ट सोर्स बांधे बा क्लिक के कंप्यूटर तबवे यार दा द्रे स्कैनर दी के फलाना स्कैनर सेलेक्ट का मतलब 1 2 3 दा दलता सेलेक्ट सोर्स माने क्लिक का पिक्चर कम यो स्कैनर के दा स्कैनर नंबर 2 सेलेक्ट ओके आगे ना पस दोबारा राशा फाइल मेन्यू एक्वायर इमेज और एक्वायर बांधे सिंग जिता क्लिक को दी बसे की आगा स्कैनर ना बागा पिक्चर उचतई और दलता बताता पेश कहीं यानी चिता ता शो कई बा सेलेक्ट सोर्स बांधे तसे के आगा स्कैनर सेलेक्ट के चे आगा स्कैनर कम जे के प्रता दा सही शो कना कम यो स्कैनर जे यूज कोम ले गया मतलब 1 2 3 स्कैनर दी के कम यो स्कैनर जे यूज कोम ले गया सही शो कना सेलेक्ट सोर्स बांधे ते दा के और एक्वायर इमेज बांधे ते आगा पिक्चर दोबारा ओपन के सही शो दा कमांड और दा कमांड मुंग वाकी प्रैक्टिकली यूज को सही शो खादीना पस राशा इंपोर्ट कमांड चिदा आगा ढेर ज्यादा जरूरी दा इंपोर्ट कमांड चिदा दा सीधा इंतहाई जरूरी दा और से लपारा यूज कीगी इंपोर्ट कमांड दी लपारा यूज कीगी चिते हर यो फाइल कम चिता सेव करे दा एडोब फोटोशॉप फॉर्मेट के कम चिता सेव करे दा उर्दू फॉर्मेट के कम चिता सेव करे दा पिक्चर फॉर्मेट के जिफ जेपीजी से चिदा आगा ते ग्वाड़े ची दलता ओपन शी आगे लपारा इंपोर्ट कमांड यूज कीगी सही शो खादीना पस दा एक्सपोर्ट कमांड
और एक्सपोर्ट कमांड हम इंतहाई ज़रूरी था और एक्सपोर्ट कमांड मुंग से लपारा यूज़ को इस एक्सपोर्ट कमांड मुंग दी लपारा यूज़ को चे हर यो फाइल कम ची दलता मुंग जोड़ करे दा हर यो डिजाइन कम ची मुंग दलता जोड़ करे दा और आगज गवाड़ा मा सेशी ची बल प्रोग्राम ता सेंड शी सपोज दा यो डिजाइन दा गवाड़ा मा दा डिजाइन एडोब फोटोशॉप फाइल ता कन्वर्ट शी आगे कंट्रोल आई आगा को इंपोर्ट हो जिससे कई हर यो फाइल बल यो प्रोग्राम फाइल दलता ओपन कोलो ला पारा इस्तेमालेगी सेलेक्ट का और इंपोर्ट का दलता बराशी सही शो क्लिक का दलता रागो यो दा तरीका दा यो दा से दा चिता सुदा से हो कई डिलीट फाइल मेन्यू इंपोर्ट बांधे क्लिक और दलता ना फाइल सेलेक्ट इंपोर्ट और वर्ता मामूली जे हो मतलब सपोज दा दू ना जे के राता ओपन का दा सिम कोलिश यो कोई सिंपल इंपोर्ट और क्लिक का यो दा से दा इंपोर्ट और दलता दू नजे जोड़ का और इंपोर्ट और यो उस दा फाइल दते वाड़े ची दा कन्वर्ट शिचरता एडोब फोटोशॉप फाइल ता फाइल मेन्यू एक्सपोर्ट कंट्रोल ई कम प्रोग्राम ता जेपीजी जोड़ो वाड़े जिफ जोड़ो वाड़े बीएमपी जोड़ो वाड़े पीएसडी एडोब फोटोशॉप फाइल जोड़ो वाड़े मुंग ज्यादातर जेपीजी प्लस एडोब फोटोशॉप प्रैक्टिकल लाइफ के इस्तेमाल हो दा दो फाइलों ना इस्तेमाल हो सही शो सपोज मा दी के जेपीजी फाइल सेलेक्ट को खदीरा ना तपोज कई सिंपल जिता सो एक्सपोर्ट को दी वसे कई पूरा पेज बता सो तब एक्सपोर्ट कई जबर तो पूरा पेज ना मा तसे का सिंपल दा कम ची आइटम मा सेलेक्ट करे दा यानी कम डिजाइन ची मा सेलेक्ट करे दा सिर्फ दा आता एक्सपोर्ट का अगर सेलेक्टेड ओनली मतलब दलता ना नुम्मा वर को दलता फॉर्मेट जेपीजी एडोब फोटोशॉप से मैं एडोब फोटोशॉप सेलेक्ट ना को जेपीजी सेलेक्ट को सेलेक्टेड ओनली रहता एक्सपोर्ट का और एक्सपोर्ट बाने क्लिक ओके ओके उस राशि दा मिनिमाइज कई दलता राशि दी बाने इंटर कई दी बता सो तशक से कई आगा फाइल बा शो कई लेकिन सिर्फ सेलेक्टेड फाइल बा शो कई कम चिता सेलेक्ट करे दा दी ना बा अलावा तासो तब न शो कई दा दलता इंटरनेट एक्सप्लोरर के करता था कई अलता जे मतलब एसीडीसी प्रोग्राम वगैरह अलता बताता घटना कई सही शो उम्दा का शान यो ते कंट्रोल ई शॉर्टकट पथरूम दा कोलिशे सही शो का ना सर्कल 1 एक्सपोर्ट ओके एंड ओके दलता राशा सर्कल 1 दाम कोलिशे सही शो सेलेक्ट डिलीट हदीने अलावा फाइल मेन्यू के सेदा सेंड टू एज यू नो चिदा कम फाइल चिता इस्तामा खमख दा तासो गाड़ी फ्लॉपी ता जे सेंड कमा कना ददे यो शॉर्टकट चिदा डेस्कटॉप बांधे जोड़ोल गाड़मा कना दा सेंड कोल गाड़मा माय डॉक्यूमेंट ता या दा सेंड कोल गाड़मा नेट के अखपल ईमेल एड्रेस ता या बल चाहे ईमेल एड्रेस ता मेल रिसिपिएंट आगे ता सेंड कोल लपारा दा सलोर कमांड यूज कीगी सही शो हाँ प्रिंट कमांड से लपारा यूज की प्रिंट कमांड एज यू नो ची प्रिंट लपारा मुंग इस्तेमाल हो दा यो डिजाइन दा और दे वर्ड में दे प्रिंट उसी प्रिंट बांधे क्लिक का और दल तराशा सिरकम प्रिंट ताता पकार दा दल तराशा सिलेक्शन करंट डॉक्यूमेंट मतलब कम पेज नंबर 1 के पेज नंबर 2 पेज नंबर 3 कम 5 पेज ताता प्रिंट पकार दा कम के जिकार कोम लगे अगर आता पकार दा या करंट पेज सिर्फ करंट पेज पकार दा सिर्फ डॉक्यूमेंट टोल पकार देता था कना सिलेक्शन कम शे ची मा सेलेक्ट करे दा सिर्फ आगे प्रिंट राता हो बासा सही शो मा वर्ता हुए लो सिलेक्शन आगे ना पस प्रिंट प्रीव्यू कतल खाम खास हो रही दा चिता सता पस सिंगा खई प्रिंट प्रीव्यू तराशा गोरा दा से ताता खई ते वाले लग चेंज सुशी मतलब दा प्रिंट चूशी दी जाई तराशी दाम कोलिश दलता यो तरफ तका और दलता ना ब्या प्रिंट बांधे क्लिक का सही शो दी बसेशी प्रिंट बहुबासी और कागज हमेशा दी जे के बाद टॉप बांधे भाई वाले ता दलता से लोकेशन वर्ता सेलेक्ट करेदा सही शो उस दा दलता प्राता ते वाले ची दा सेंटर ऑफ पेज राशि दलता राशि दी बांधे क्लिक का दलता टॉप ऑफ टॉप सेंटर लेफ्ट सेंटर राइट सेंटर बॉटम सेंटर सेंटर ऑफ पेज बांधे क्लिक का सेंटर ऑफ पेज शो और ब्या प्रिंट बांधे क्लिक का ब्या पेन सेंटर ऑफ पेज पर प्रिंट ताला बहुबासी सही शो दादी देना जी क्लोज तासो को वापस ब ओरिजिनल मोड तब वापस राशि और शॉर्टकट कंट्रोल पी दे सही शो सिलेक्शन मुंग को और आगे ना पास प्रिंट प्रीव्यू आगे ना पास लोकेशन और ब्या प्रिंट मुंग वर को सही शो हाँ यो खुदा कमांडो प्रिंट प्रीव्यू यो फाइल मेन्यू के तासो सरदा प्रिंट मर्ज मुंग सर कम कमांड दा इंतहाई जरूरी कमांड दा प्रैक्टिकली दा नहीं इस्तेमाल लेकिन
ऑफिशियल पॉइंट ऑफ व्यू सर दा इंतहाई ज़रूरी दा सिंग ज़रूरी दा दा से ज़रूरी दा कि तासो एमएस वर्ड के यो कमांड वेले दा मेल मर्ज यो प्रिंट मर्ज दा दल दा और यो एमएस वर्ड के दा मेल मर्ज अगर से कई ची यो डॉक्यूमेंट मोर देन वन पीपल्स दा सेंड कई सही शो उमागा कार तासो दिल ता कोल वाड़ी ची यो फाइल दा यो डॉक्यूमेंट दा अगर ते वाड़ी ची यो न ज्यादा खलको ता जे सेंड कमा अगेला पारा से का फाइल मेन्यू दिल ता राशा प्रिंट मर्ज और क्रिएट मर्ज फील्ड्स मतलब कॉलम जोड़ो मा सही शो दी बांधे फील्ड्स बांधे क्लिक दी ता तपोस कई क्रिएट फ्रॉम स्क्रैच यानी चीजान ला यो न्यू जोड़ोल वाड़े काना यो फाइल ता ऑलरेडी जोड़ करे दा अल्तना ओपन कोल वाड़े कम देना ओपन कोल वाड़े ताना तपोस को दी क्रिएट फ्रॉम स्क्रैच या सेलेक्ट फ्रॉम एग्जिस्टिंग फाइल मा वर्ता है क्रिएट फ्रॉम स्क्रैच सेलेक्ट को और नेक्स्ट खादल ता फील्ड्स आगा का जेमे मा टोलो नमक के यो पके नेम ही एड बांधे क्लिक यो पके एड्रेस ही एड बांधे क्लिक और यो पके फोन ही दा एड और ब्या नेक्स्ट सही शो नेक्स्ट का नेक्स्ट बांधे क्लिक खदल तराशा उस नेम एड्रेस फोन दा जोड़ शो दी क्यों से का एंट्रीज का नेम के उन्हीं का निसार यो निसार दा एड्रेस आगे अफगान कॉलोनी दा और फोन आगे दा 242060 सही शो न्यू रिकॉर्ड बांधे क्लिक का और दल तराशा बल का सोक दा सज्जाद कम दे के उसी की अफगान कॉलोनी और फोन से था 033391079393 न्यू रिकॉर्ड बांधे दोबारा क्लिक कम खादल तराशा ड्रेम का सोगदा इसरार आगज कम दे के उसी की एतिहाद कॉलोनी और नंबर आगे से था 92128114 सही शो दा मुख्तलिफ रिकॉर्ड्स मा इंटर को बस दा द्रे का सांदे दी तमा इंटर को और नेक्स्ट हाँ सेव के हाँ सेव डेटा सेटिंग है कम दे के सेव कोल वाड़े अल्ता शो कोल वाड़े जिमे मा उमदल तराता शो का फिनिश बांधे क्लिक खाइस्ता उससे दा अगर डेटा स्टोर दलता उन्हीं का मा दलता यो टेक्स्ट आगा जोड़ को जान ला पारा यो पेज डॉक्यूमेंट शांति जोड़ को और दलता निकमा कम चीज़ा आगा लेटर द टू दी प्रिंसिपल शिफ्ट F2 का दा घट बताता शो कई सही शो F2 बांधे दा एरियम घट कलक और दल तक क्लिक इंटर टेब गवर्नमेंट हाई स्कूल खदल तमाउन को पिशावर सिटी सर दलता इंटर मोस्ट respectfully I beg to say that we are invited all of you with your family to join us in our brother wedding party मा दिला पारा यो जोड़ को सही शो खदल ता टू दी प्रिंसिपल दे पजे आकासानो नुम्बा उनिकमा दा डिलीट का ख़त्म का टू वो आगे नुमुनिका और दा एरिया मा ख़त्म को सही शो खा दल तरागा मा पहलने से पकारो दल ता क्लिक नेम बराशी ऑटोमेटिक हाँ मार्च सही शो द्वेम नंबर बांधे से दा एड्रेस लगाना दल तराशा इंटर टेप क्लिक का दी बांधे एड्रेस बराशी इंटर हुआ फोन सेलेक्ट इंटर टेप और ब्या दी तीर बांधे क्लिक का ऑटोमेटिक बा फोन वाल तराशी खटू निसार अहमद एड्रेस अफगान का और फोन और ब्या सर मोस्ट रिस्पेक्टफुली वी आर अच्छा और आखिर के मादल तो उन्हीं को इफ यू ज्वाइन us it is very grateful for us दलता माउनी को thanks for joining us
دا شو بس دا یو ډاکومنټ ما جوړ کو سلیکټ کا بولډ مول کول غواړي بولډ کا فونټ سټایل چینج کول غواړي فونټ سټایل چینج کا ورته او بس سایز غټ کول غواړي سایز غټ کلک صحیح شو او بولډ هم کو ها اوس زه غواړم داسې شي F3 او ټول کسانو ته سند شي ها فایل مینیو یو خو دلته نه شارټکټ کیم یوز کولی شي صحیح شو یو داسې وکړه فایل مینیو ته راشه اور داسې وکړه پرنټ مرج باندې کلیک کا پرنټ مرج باندې کلیک کا اور دلته راشه مطلب پرفارم مرج دی باندې کلیک کا چې اوس دا هغه ټایم به ته کلیک کې څه ټایم چې دی کې څه چینجز مطلب تاسو کول نه غواړئ اوس چې تاسو مطلب غواړئ چې دی کې څلورم قسم ځای راوړم مطلب درې کسان وي چې ته غواړئ څلورم قسم راشي دلته راشه ایډیټ پرنټ مرج فیلډ یا فایل مینیو دلته راشه پرنټ مرج ایډیټ مرج فیلډ مطلب یو کس نورم راوستل غواړم نیم ایډرس فون صحیح دی نیکسټ دلته یو کس نورم راوستل غواړم څوک دا کس فهد ده او کم ځای کې اوسیږي اتحاد کالونی کې اوسیږي اور نمبر سے دا هغه 246806 دا نیکسٹ او فینش خدین پس ایٹ لاسٹ سے بکے فائل مینیو پرنٹ مرج اور دلته نه بس کې پرفارم مرج باندې کلیک کا صحیح شو څنګه چې تا پرفارم مرج باندې کلیک کو دی بس کې هغه ټول بتاتا به ایڈجسٹ وکي لیکن دلته چرته تاسو ته شو کوي دی پرفارم مرج ماو کو لیکن دی رات دلته شو کوي نه هغه لپاره تاسو سه کوي پرنٹ پریویو ګورئ دلته ګورئ هغه نثار تم سند شو هغه دلته راشي سجاد تم سند شوی ده هغه دلته راشي اسرار تم سند شوی ده اور هغه دلته راشي فهد تم سند شوی ده یو ریکارډ مطلب د دې ریزلټ به تاسو ته دی کم ځای کې بخی دی به تاسو ته الته بخی پرنٹ پریویو کې دلته ایډیټ فایل مینیو ته تاسو راشي پرنٹ مرج کریٹ په تھرو باندې ما جوړ کو ایڈیٹ مرج په تھرو باندې زدي کې ایکسټرا انټریز کوما نیکسٹ اور دلته نیو باندې ما دوباره کلیک کو یو انټری نور کوما سپوز ارشد ما کو او کم ځای کې اوسېږي اشرفیه کالونی کې اوسېږي اشرفیه کالونی کې اوسېږي او فون نمبر سے دا 245026 نیکسٹ او فینش مطلب دا ایڈیٹ په تھرو باندې ما ایکسټرا انټریز کو او پرنٹ مرج اور دلته نه پرفارم مرج په تھرو باندې زه غیر ریزلټ ګورم خا د دې ریزلټ ما ته دلته نه شو کوي د دې ریزلټ ما ته پرنٹ پریویو کې به شو کوي دلته تاسو راشي وګورئ د دې نمونه نیم نثار احمد نیم سجاد احمد نیم اسرار احمد نیم فهد نیم ارشد ټول کسانو لا دې سه کو هغه جوړ کو تاسو ته صحیح شو مطلب لیٹرز کم یو لیٹر چې تاسو کلوز باندې کلیک کا کینسل کا واپس به اوریجنل حالت ته واپس راشي لیکن دا کمانډ تاسو پرنٹ مرج پرنٹ پریویو خو ما تاسو ته پرنٹ کې مخولو اور دلته هم تاسو یوز کولې شي دلته راشه پرنٹ پریویو باندې کلیک کړئ دی بس کې تاسو ته پرنٹ پریویو به شو کوي سمپلی صحیح شو د دې سیټینګ چې تاسو کول غواړئ دلته نه سیټینګ میټینګ وکړئ او کلوز کړئ دا به او پرنٹ کړئ صحیح شو کنه فائل مینیو دلته نه ما دا پرنٹ مرج فیلډ دا ختم کو کمانډ فائل مینیو پیج سیٹ پرنٹ سیٹ اپ سے لپاره یوز کیږي پرنٹ سیٹ اپ دی لپاره یوز کیږي اوس دلته کمانډ بیا چینج شو یو خو ایکوایر ایمیج او ایکوایر ایمیج کې تاسو بس کولو اسکینر با مطلب سلیکټ کولو چې کم اسکینر یوز کوم لګیم او اوس دلته پرنٹ سیٹ اپ کې تاسو پرنټر سلیکټ کوئ با हमेशा به دا یاد ساتئ پریکټیکل لایف کې هر یو شی تاسو سره مور دین زیات یو وي صحیح شو کنه سپوز اوس کمپیوټر به یو لیکن هغه سره به پرنټر دوه درې سلیکټ شوی مطلب کنیکټ به همدغه شان سکینر هم به یو دوی تاسو سره صحیح شو کنه پرنټر به څنګه بیلی یو لیزر پرنٹ به یو بلیک اینڈ وایټ پرنٹ به یو رنگین پرنٹ به تاسو سره هر یو فنکشن یو بل نه چینج به صحیح شو کنه خاطا سو غواړي زدا سه وکما چې دا پرنټر سلیکټ کما چې اوس زه کرنټلی کم یو پرنټر یوز کوم لګم هغه لپاره بیا پرنٹ سیټ اپ تاسو یوز کړئ دلته راشي اول پرنټر نوم سلیکټ کوئ کم چې تاسو ان یوز دا کم چې تاسو سلیکټ کوئ لګیا یوز کوئ لګیا خا دلته نه تاسو هغه لیټر کاغذ کم یو باغ استعمالي کاغذ سلیکټ کړئ صحیح شو کاغذ نوم چې تاسو ته پته نه بیا تاسو دلته نه وید ان هایټ ورل ور کړئ صحیح شو دا وید ان هایټ تاسو انچ سنټی میټر فوټ ډاټس کې ورکول غواړي دلته نه هغه سلیکټ کړئ
اوکے کوي تاسو پرنټر سیټ اپ مو شو او هغه نه پس بیا به تاسو به پرنټ ورکوي صحیح شو دا خو تاسو پریکټیکل لایف کمانډ او اپ ټو دیس پوینټ نیو نوالا پرنٹ سیٹ اپ دی کہ کله نه کله مونږ استعمالو دا بعضی کمانډ دی هغه بالکل نه استعمالو او بعضی کمانډ دی هغه مونږ کله نه کله استعمالو خدینا علاوه یو کمانډ دا پریپیر فور سرویس بیوریو دا کمانډ سره لپاره یوز کیږي دا کمانډ یوز کیږي تاسو لا پی ڈی ایف فایل جوړی او پی ڈی ایف فایل تاسو سره کم فایل دا پی ڈی ایف فایل تاسو سره هغه فایل دا کم چې مونږ نیټ لپاره یوز کو انټرنیټ لپاره یوز کو پی ڈی ایف فایل هغه فایل کم چې مونږ نیټ نه ډاونلوډ کو فور ایگزامپل دا دا چې تاسو انټرنیټ کې اپلای کړی دا ایڈمیشن یونیورسيټي لپاره امریکا یا یو کې یو یونیورسيټي دا الته تاسو ایڈمیشن لپاره اپلای کړی دا لیکن تھرو انټرنیټ کړی دا انټرنیټ تاسو پاکستان کې نه سي او دلته نه تاسو ایڈمیشن لا اپلای کو خا هغه تاسو ته الته نه ایڈمیشن فارم سند کو نیټ په تھرو باندې هغه ایڈمیشن فارم چې کم تاسو خپل کمپیوټر کې ډاونلوډ کو یا تاسو اوپن کو هغه فایل ته وای پی ڈی ایف فایل صحیح شو اور هغه فایل همیشه یو پروګرام دا اډوب ایکروبیٹ ریډر هغه کې اوپن کیږي صحیح شو کنه هغه لپاره یو پروګرام مونږ یوز کوو اډوب ایکروبیٹ ریډر هغه کې هغه فایل اوپن کیږي خطا سو غواړي چې زه دا کم فایل چې دا دینه هغه فارمیټ جوړ کما دا فایل چې دا دینه زه سو کما هغه فایل هغه فارمیټ جوړ کما سپوز دلته ما نثارونی کو او دلته نکما افغان کالونی او دلته ماونی کو پېښور سیټي صحیح شو دا ماونی کو ټونیسار افغان کالونی پېښور سیټي فایل مینیو کې زه غواړم دی لپاره هغه فارمیټ جوړ شي لیکن زه جست پی ډی ایف فایل نه غواړم زه جست پی ډی ایف فایل نه غواړم زه غواړم داسې وشي ما لپاره پی ډی ایف پلس هغه فایل جوړ شي کورل ډرا فایل هم جوړ شي صحیح شو پی ڈی ایف فایل هم جوړ شي او کورل ډرام پی ڈی ایف فایل او دلته معلوم ورکو پی ڈی ایف اینڈ کورل صحیح شو دلته راشه دی باندې کلیک فایل مینیو پریپیر فور سرویس بیورو دی باندې کلیک کا ها نیکسٹ کا دینا پس راشه نیکسٹ کا جنریٹ پی ڈی ایف فایل باندې کلیک کا نیکسٹ کا کم ځای کې سیو کول غواړي براوز دی ته لوکیشن وخورا پی ڈی ایف اینڈ کورل اوکے نیکسٹ کا اور هغه نه پس سیو کا فینیش چې تاسو څنګه وکړو دلته راشي پی ڈی ایف اینڈ کورل فولډر تاسو اوپن کړئ دی سیو کو یو خو تاسو لپاره پی ڈی ایف فایل جوړ کو یو تاسو چې کم فانټ یوز کړو هغه فانټ هم تاسو ته کاپی کو دوا دین علاوه کم فانټ چې تاسو نکلیو هغه باره کې تاسو ته انفارمیشن هم ورکو درې هغه نه علاوه کم فانټ تاسو یوز کړی دا هغه تاسو ته نوٹ پیډ فایل کې شو کو فانټ اسټایل فانټ نوٹ پیډ پروګرام کې شو کو پی ڈی ایف فایل جوړ کو هغه نه علاوه یو انفارمیشن فایل جوړ کو اور اینڈ کې تاسو ته کورل ډرا یو فایل جوړ کو مطلب پورا یو کمبینیشن تاسو ته جوړ کو کورل ډرا پی ڈی ایف فانٹ اسټایل فانٹس اور هغه نه علاوه انفارمیشن دا پورا یو فایل جوړ کو لیکن دا پتھرو سرویس بیورو کمانډ پتھرو باندې اپلای شو دا نیټ لپاره یوز کیږي یو فایل مینیو کې پبلش ټو پی ڈی ایف دا زه غواړم جست پی ڈی ایف فایل مالا جوړ شي دا نور ګن بلا ورسره جوړ نشي دلته راشه پبلش ټو پی ډی ایف باندې کلیک کا کم ځای کې جوړې پی ڈی ایف فولډر کې اوپن اور سیف صحیح شو اوس دلته راشه پی ڈی ایف باندې کلیک کا جست پی ڈی ایف فایل تاسو لپاره جوړ شو صحیح شو دا کمانډ دا کار کوي خا مې کورل ډرا دی باندې پوه شئ تاسو خا دلته راشه پبلش ټو دی ویب دا خو بیا ویب لپاره یوز کیږي صحیح شو تاسو دلته نه راشي تاسو غواړئ دا کم فایل چې دا څه شي ویب لپاره زه سیف کما یو خو ایچ ټی ایم ایل فارمیټ دا ایچ ټی ایم ایل فارمیټ لپاره تاسو سیف کول غواړئ بیا ایچ ټی ایم ایل به یوز کوئ ایچ ټی ایم ایل یو لینګویج دا هایپر ټیکسټ مارک اپ لینګویج دا ای کامرس یو پروګرام دا یو لینګویج دا هغه کې استعمالي کی دا صحیح شو کنه تاسو غواړئ دا کم فایل چې دا هغه مطلب لینګویج فارمیټ جوړ شي هغه لپاره بیا تاسو پبلش ټو ایچ ټی ایم ایل کوئ چې ته غواړئ نه دا جوړ شي
फ्लैश लपारा SWF फाइल जोड़ शी आगे लपारा बिया तासु से जोड़वई दा पब्लिश टू फ्लैश एम्बेड इन HTML दा बा यूज कोई दूसरे से जोड़ीगी फ्लैश SWF फॉर्मेट जोड़ीगी आगा तासु फ्लैश के बिया ओपन कोली शी और दा तासु बिया HTML के यूज कोई HTML फाइल जोड़ीगी और दलता तासु वेब पेज जोड़ोल गवाड़ी आगे लपारा दा दलता क्लिक कई वेब खा दी बाने क्लिक शो उस दलता न तासु से कोई मेन पेज ता राशि दा मेन पेज दा हदती सही शो और दा तासु ता टू पेजेस स्टाइल के जोड़ दा मुख्तलिफ स्टाइल दिखा ना कम स्टाइल के तासु कतल गवाड़े आगा स्टाइल तासु ता दी दलता ना शो को दा फाइल दलता न राशा कम फॉर्मेट दे जोड़ोल गवाड़े जिफ JPG ओरिजिनल कम यो फॉर्मेट जोड़ोल गवाड़े आगा फॉर्मेट मा सेलेक्ट को दीजिए ना सही शो दलता उस राशि दा कमांड चिदा कम दे के सेफ कोल गवाड़मा दा सेफ कोल लो पारा मुंग से इस्तेमालो सेफ कोल ऑप्शन दी के निश्ता जी आगा कोरल रा 9 क्यों और बस सिंपल ओके का बस हाँ ओके उस रागो सही शो ओके मा को डेस्कटॉप और दल दना मा दा सेफ को सही शो सिंगा ची मा सेफ को दल तासु राशि आके यो फाइल दी जोड़ करे दा सही शो तासु ता दा उस पब्लिश टू दी वेब दा कमांडो लेकिन दी के मा आगे न से जोड़ को JPG फाइल जोड़ को तासो ची उम्दा का शान इंटरनेट फाइल जोड़ोल गवाड़े इंटरनेट फाइल जोड़ गई वेब पेज जोड़ोल गवाड़े वेब पेज जोड़ गई सही शो कना दलता क्लिक दलता राशि कम यो फॉर्मेट चिता सेलेक्ट को कना आगा फॉर्मेट फाइल बता सो दी से कई जोड़ई बा सही शो कंफर्म शो ओके दलता राशि फाइल मेन्यू डॉक्यूमेंट इंफॉर्मेशन दा को सिंपल कमांड दा कम ची MS वर्ड के फाइल मेन्यू के टोल ना आखिर के दा प्रॉपर्टीज तासु अखपल डॉक्यूमेंट ना रिलेटेड से इंफॉर्मेशन वर्कोल गवाड़ी आगेला पारा डॉक्यूमेंट इंफॉर्मेशन दीवाने क्लिक कान दी बता सुता डॉक्यूमेंट इंफॉर्मेशन फुल पावर की ची फाइल कला जोड़ शेवे दा कम फॉन्ट पके यूज के शेवे दा कम साइज दा कम स्टाइल दा टोल इंफॉर्मेशन A to Z ऑटोमेटिक बदी ता बस शो बकी सही शो क्लोज सरबा क्लोज फाइल मेन्यू लास्ट 4 फाइल्स कम ची करंटली ता यूज करे दा आगे के यो फाइल ते ओपन कोल गवाड़े आगे ला पारा दा दी के हर यो बांधे क्लिक का सपोज एपटेक वाला ओपन कोल गवाड़ा मा D3 नंबर बांधे क्लिक का आगा फाइल बदी ता तब ओपन की दल तक करंटली लास्ट 4 फाइल्स कम ची ता सेव करी दी आगे के यो फाइल ओपन कोल गवाड़े आगे ला पारा और एग्जिट कमांड यूज की कोरल ड्रा क्लोज कोल ला पारा चिता सो गाड़े प्रोग्राम प्लस फाइल हर से क्लोज ची आगे ला पारा एग्जिट कमांड यूज की एग्जिट बांधे क्लिक की आगे बसे की कोरल ड्रा प्लस तासो ता फाइल माइल हर से बा क्लोज की और दा हो इस तासो फाइल मेन्यू